बींदणी, ए बींदणी, मैं कोई केवूं री, देख भादरो मीनो हाले रियो है, वडो मीनो है, यूं केवूं के देखो टाबरिया मोटा विया है, कटी हपकण करान जाओ। अरे सासू जी, जाओ, जाओ, क्यों देण करो? हाल कोई घणा मोटा नी विया। ए बाई, थू केवे घणा मोटा नी विया। ए थारा केवूं जको 25-25 वरा विया है। हैं, टाबर 25 वरा न 23 वरा ने। हैं, मोरी टेम हेती, मैं हाव 17 वरी हावरे आई हूँ, ठा है। हैं, पेला तो 12 साल रा न 15 साल रा न 17 साल रा वेता तो बाई सोरी मोटी वेगी, सोरी मोटी वेगी यूं केवता। ने आपोरे सोरी सोरा हेंग मोटा विया, मैं तो केवूं भाळो यूं ने कटी हगाई करो ने झट पीळा हाथ करने मेल दो, टेम कोनी माथे। हाँ, हाँ, जाओ सासू जी, कटी ठोणा वे जण जाओ। अरे ठोणा कोई, पेला सोरो रा धंधा वेवा दो, धंधा। हाँ, हगाई करान जाओ जण वटे पूछे पेला सोरो कोई करे। हाँ, तो पूछे तो कोई वे, के दीजो, पढ़ाई करे रियो ने काम हीके रियो। अरे, हवेती, हवेती, कोई how वो रे वसे जोंजर कुटो हाले रियो है। अरे बेटा, जोंजर कुटो काना है, मैं तो यूं केवूं, अरे हुलो केवूं के जण थोन दोरो लागे, मैं तो यूं केवूं, टाबर मोटा विया, हगाई हपकण करो, कटी देखो। देखो नी, सासू जी हवेती हवेती एक तार के देखन जाओ, देखन जाओ, अरे धके ठोणो वे जण जाओ, जाओ कटे। मैं तो यूं केवूं थोने के कटी पेला सोरा रे धंधो कराई दो, देखो दुकानो देखी, धंधा देखी नी, तो लोग अपना आप हगाई करन घरे आई। ए बींदणी, घरे री तो गी टेमो हमें, अरे मोरी टेम में आवता घरे, हमें तो हतरे वाला जाओ ने देखो ने जण ठा पड़े। हाँ, ठेठ घरे आई देखे ने गया वे ने हो कर दिया वे ने, तो ही धके जातो कोई भाटो नोक दिया वे तो के दे के हाँ, हाँ, सा, मन पसंद कोनी ने, मन राशि नी मली ने, फलाणो नी वियो ने, यूं। हाँ रे, कोई रे, थू केवतो नी के वणा शंकर जी सोरी है ने, वेखियो तो हमस्यारी मेलिया अपोरे के थे आईजो देखा ने। हाँ मम्मी, सोरी तो है, बाकी वणा रे केवे के सोरी ने सोरा रो दोई बदलो करूं मैं तो, के मोर तो सोरी है, बाकी मोर सोरो ऊभो है। हाँ, हाँ, अपोरे बदलो नी करनो, थोन ठा है, बदलो नबे कोई, अमेरी टेम बदलो नी नबे। अरे तो थे जाईने एक बार देख ने तो आवो रे, देखो जण ठा पड़ी नी। वणन को कटी आडी डोडी वे तो अटनू अटने पी करावो भाई, एक घर में बदलो नी करो। ले हाल हाल वीर वे, हमें बाई अतरो केवे री है। तो हालो, कोई नी तो फरनी आवो, मरसी वड़ाई खाई ना आवो, कटी हगाई हपकण देख ना आवो। वाह जणा हालू रियो मैं, वीर वे ना आऊं। अरे देख बेटा, थू ध्यान राखजे। अरे आ थारी वहू तो है के कोई ध्यान नी राखे। अरे आ कई के हाँ, हाँ, एड़ी नी लावणी छोरी, होवली है न फलाणो है न। अरे अपोरे तो वींदणी लावणी है, वींदणी। काला गोरों को खावणो कोनी, गुण सीजे माए। थन ठा है, अने थारी लुगाई रो मन कोनी के जण वास्ते आ केवे के कट जाओ, कट जाओ। वे बापड़ा शंकर जी फोन कीधो, वे कियो, मोर सोरी है, होवली है, सोरी घणी, सब दिन होवली है तो। ए बाई, आ थारी वींदणी केवे के होवली है, तो ना टाबरिया ही होवली से भाई। जो को, हाँ, हाँ, बाई, होवला वे तो क्या के मैं तो मार नी राखूं, मैं तो मार नी रे, मैं तो होवला टाबरों देखे नी, मन हुगले आवे। अरे, सो केवती, अरे, के वही के जण घणे साट या तो। लो सासू जी, जाओ रे अमो। हाँ, हाँ, जाओ। मैं तो केवूं वट जाओ के, तो वरे कने आड़ोसी पड़ोसी ने पूछो कि भाई, मो सोरा री हगाई करान आया, सोरी वे तो बतावो। जो कोई बतावे, तो वटी जाइन आईजो। अरे, हरम नी राखणी। पेला रा मो तो घणे जावते ही सता निशान बेटी मोंगते ही आया। के जने अटे वलणो वाजी जटे सा लेवन जाई। जण वा सोरियो वई जटे तो मोंगन जाओ, अण में कोई वेगो। अरे सासू जी, थोरी टेम में हरम नी आवती, बाकी मोन टेम में तो हरम आवे। कने घर जाई ने यूं कीकर आडो वजावो के कोई हो, कुण हो के। अरे बींदणी, लुगाया तो कतरी हेन पसवान पी काढे। अरे थन ठा है, मारा पीर जाती नी मैं रेलगाड़ी में बेने, जेको कतरी लुगाई हेन पसवान काढती, थे क्या गाँव रा हो के मैं वटा रा। अरे वटे तो मारी बुआ री बेटी री सोरी आवे रिया, थे जाणो वणो ने। यूं कन हेन पसवान काढ देता के थे कटा रा हो। वे केवे, ए भाई, मोर वण गांव में तो मोरे हाथण आवे री है, वण गांव में तो मारे काकी री जेठूती आवे री है। हाँ सासू जी, थोड़ी तो बात अलग है। मैं तो यूं केवूं थे हालो पा हाथे। अरे बींदणी, मैं तो थारा वना के घणी वीर वेती, थन ठा कोनी। हैं, टाबरिया स्कूल आई, तो वणा ने कुण करी? थे तो भेगा मोड़ा आवो ने गायो री ने बीजी ने करनी ने। थे जाओ, थे कदी हीको, पछे मैं ही जाऊं हारी उम्र। ले हाल, हाल, ए बस री टेम हुई जाई ने, बस भी सुकाई थी तो यूं तो। आवो धके ता बैठा है, जो ता ने पूछो तो खरी। हाँ, हाँ, थू हाल धके थू पूछ। ता सा राम राम सा, राम राम। राम राम ओ भाई, राम राम। कटनू कोई आया हो? ता सा, गाँव तो आगो घणो है ने मैं तो आया हो, मैं तो हुणियो कि थोरे सोरी है, थोरी पोती है, पोती। हाँ भाई रामजी महाराज, मारे तो घणी पोतियो है, चार पोसेक। इन चार पोंच है जण एक आधी तो आई जाई। ओ, थे हगाई हपकण वारू आया। हाँ भाई, आया तो बो, हेठा बो। बींदणी, ए बींदणी, बारे आई जा तो। कोई वे सासू, थे हेलो पाड़्यो? अरे बींदणी, मैं तो यूं हेलो पाड़्यो, देखे मेहमान कुण आया, ए के मैं हगाई हपकण वास्ते आया। हाँ, हगाई हपकण वास्ते तो घणा ही आवे दन में पसा। राम राम सा, राम राम। राम राम ओ सा, राम राम विवान जी। राम राम। हाँ, ने के गाँव आया थे? मो तो पालियो आया, पालियो। मो हुणियो के थोरे सोरी है के जण वास्ते मो आया देखा वास्ते। मोरे सोरो है। हाँ, ने सोरो तो है जको सोकी बात है। मैं तो मारो सोरो भाळू री नौकरी वाळो। नौकरी लागोड़ी थोरे सोरा रे? नी, नी, नौकरी तो नी लागोड़ी है, ने पढ़ाई करे रियो है, ने कोरे ट्रेनिंग दे रियो, जको हमें ठा नी पड़े, नौकरी लागी जाए, नी लागे। नहीं सा, मारी सोरी वास्ते तो मैं नौकरी वाळो भाळू री हूँ। अरे विवान सा, नौकरी नी है तो कोई भी हो। अरे मोरे घर में घणो ही ठाट है, थे को बाकी मारे चार प्लॉट लीधोड़ा है, मोटो बढ़िया भगवान की कृपा हूँ घर बण्योड़ो है, दो दो दुकानो है, ने जाव ही मोकळो ही है, 50-60 बीघा जमी है। अरे वो तो हेंगो री वई से, मोरी है न थोरी वई हो तो अणमें कोई नी है, बाकी मैं मार केवू नी, मैं मार सोरो भाळू, नौकरी वाळो भाळू। देखो विवान सा, नौकरी नी है के जको तुम झूठ बोले न के नी सको। देखो पछे तो हाँ, थोरी बेटी आवे न पछे ठा पड़ जाए के होणो नौकरी कोनी। थे केवो जको दूजी थोरी मारी फरमाइशो है पूरी कर दो, बाकी नौकरी लगावणी तो मारे हाथ में है कोनी। अरे बींदणी, घरे आयोड़ा ने सा पाणी री तो मनवार कर। अरे थू अठे ऊभी ऊभी हेंग वातो कर दे, घणो ने हिटाई बेवाणी थोड़ा घणा। देखो सा वेवाण जी, वेवाई जी, मैं तमारे बात केवू सही। मार तो देखो सोरी रे वास्ते घणा ही आवे, दन में आवे पसा। जको मैं तो यूं केवू कि मैं हेंगो नी ओइस केवू कि जको नौकरी वाळो वे, मारी सोरी ने पसंद आवे, मारी सोरी बात करे, वा केवे कि होणू ब्याव करनो मारे, तो मैं ब्याव करूं। मारी सोरी थे केवो के एड़ा हाड़ी ने ओना घाघरा ने पेरे कोनी। देखो, अमेरी टेम है, जको वा तो ए जींस टॉप ने ए पेरे, वा तो केवे, मम्मी थे तो कर के दीजो, जे मैं तो ए जींस टॉप ही जे इस पेरूला, मैं वटे गूंटा वूंटा नी काढूला। अरे विवान जी, गूंटो देण क्यों करो? गूंटा मैं काढ दो आगा, थे हगाई तो करो। हाँ, थे केवो वा तो पढ़ाई करे री है, हेन वनी नौकरी लाग री है, नौकरी लाग जाई। अरे वा रोटी ऊंधी री हवी रोटी थाल नी फेरे, तो वने रोटी हागी करने नी आवे। जणे पछे वने तो रोटी हागी करने देणा पड़ी थोने। अरे विवान जी, रोटियों तो मारी माँ ये जे बैठी है, जको वा घणी रोटियों करे, रोटी हाग हेंग कर दे। थे रोटियों टेंशन लोइस मती। अरे ज्यों ज्यों विवान जी मोन जाए तो भाई एक तार केवे, हपकण करो, हपकण करो, टाबरो किकर हपकण करो। अरे विवान जी, थने केवू, देखो, मारी सोरी ने कोई झाड़ू पोछा करना आवे नी, कोई बर्तन धोवणा आवे नी, कोई गाबा धोवणा आवे नी है। वा खाली पढ़ाई करे ने नौकरी करे। थने तो ठा ई से, आजकल हवो ने कनी सेन नी वे, बींदणी लावो तो कोम करा वास्ते लावो, जे वा कोम नी करे, जण वास्ते वा तो केवे कि मम्मी, मार तो नौकरी वाळी भाळणो, जो मैं तो दोई जणा नौकरी करो ने घरे कोम करा वाळी राख दो, जको वा रोटी आ कर दे, झाड़ू पोछा ही कर दे, मो दोई जणा नौकरी करो। अरे तो एड़ो कोई कोनी, बोले दोई जणा नौकरी करी सो करता नी हो, कोम करा वास्ते तो मत मार हो, मो दोई हवो घणो ही कोम करो। अरे विवान जी, थोरी हेंग मने बात दा आई ने थोरो कोमरे मने सोरो ही दा आई जा, बक सोरा नौकरी कोनी नी। विवान जी, हम नौकरी नी है, जको तो कोई कर नी सको। हमें थे देवो तो बात को मने। हाँ, तो वेवा जी, देवो जको कोई गोळे बिस्कुट थोड़ी जो दे दो। देखो, हाल तो मई देखो, हतरे जागा देखो, अरे मार तो कई आवे दन रा पसा रिश्ता, बाकी हाल मो दाइस नी करो रिया। पासा वेवाण जी जण राम राम मोनजो। लेक वही तो भरा आवो कदी। अरे यूं कोई जावो, थोड़ी सा पाणी पीता जाओ। अरे सासू जी, ए तो केवे रिया सा पाणी नी पियो, मैं तो पीन आया हो। देखो, अपन तो पूछी कोनी, नी तो पहले ही कह दियो कि तो केवे सा पाणी पीन आया। लो हालो, अटे को मन तो कोई नी लागे यूं टंग डालो। अरे सासू जी, बैठा बैठा एक तार करो मती। अरे सा शक्कर यूं नी आवे, दूध यूं नी आवे। अरे हपकण करा वास्ते टाबरो तो घणा ही जणा आवे। अरे अतरो ने हेंगो ने सा पाणी पावो ने रोटियों खवाड़ो ने वे करो ने। अरे बीनणी, जातरा बेटा आवे तो हेंग करनो पड़े। देखो थे खुद रे घर रे माथे तो थेपड़ा लटके रिया है। हैं ने वरे वरे नौकरी री बातों करे। नौकरी वाळा वे तो सोरी हगाई करूं, नौकरी वाळा वे तो सोरी हगाई करूं। हालो थे, मैं कह रियो, मन मार खुद ने दान नी आयो। एड़ा घर में हगाई नी करनी भाई। अतरो घमंड देखो नी। लेवा हाल हमें।